साइड में। यहाँ पे सुबह को Coba उठाओ कैमरा उठा। हाँ। କଟ୍ କର ଟିକେ। ଫୁଲ୍ ଟିକେ ନେଇଗଲେ ଭଲ ଲାଗିବ। ପଛଆଡ଼େ କାଦୁଅ ନାହିଁ ତ ହାମ୍ପିଡ଼ିକି ପଡ଼ିବନି। ଯୁଆଡ଼େ ଟାଣିକି ସିଆଡ଼େ ଯିବ। लेते ही जरूर। सीमा के से लगिन हमार बीच से, ये परिवार के बीच से रौरे चुनली, मंडली के बीच से चुनली और ये हमार मुख्य आकर्षक देखाएं। ये अवसर में हमारे मन खुशी है और रौरे के बहुत बहुत धन्यवाद देते हुए हमरे मान विनती करील कि हमरे मान यह लिखे काइल के प्रोग्राम में हमरे मान विशेष स्वास्थ्य में रही के सबे मान सहभागी होई के कल के धन्यवाद दी मिसा प्रोग्राम में सब मन उपस्थित होई के कल के प्रोग्राम के सफलता बनाए परत चाहे तो सफलता होए परी ओकरा लगी रौरे के धन्यवाद देते हुए आशीष और विनती, आशीष मंगीला और विनती करीला। हे पिता हमारे, तेरा नाम पवित्र बना जाए, तेरा राज आए, तेरी इच्छा स्वर्ग में है वैसे पृथ्वी पर भी पूरी हो। हमारा प्रतिदिन का आहार और हमारे अपराध क्षमा कर, जैसे हम भी अपने अपराधी क्षमा करते हैं, और हमको परीक्षा में न डालना। आमीन। हे दुलारी आय मरियम, हमरे कमज़ोर मनवा है कि फिर भी हमरे आसरा हम रखब और हमरे मान सब में सुरक्षित रही कि हमरे इस प्रोग्राम में सहभागी होई पर। प्रणाम मरियम, कृपा हे साथ मरियम, परमेश्वर की माँ, प्रार्थना करें पापियों के लिए, आप और हमारे मरने के समय। आमीन। हमरे मानी ई घड़ी में अपने आप के, हमार नवाभिषेक फादर के और उनके परिवार के और सोबे अगुआमन के हमरे मान रक्षक दूत मन के हाथ में समर्पित करते हुए विनती करा। हे ईश्वर के भले दूत, तेरे हाथ में सौंपा गया हूँ, मुझे उजाला दे, मेरी रक्षा कर और मुझको सीधा ले चला। आमीन। हे ईश्वर के साथ दूत और संत लोग, मेरे लिए प्रार्थना करो। हमारा प्रभु हमें आशीष दे, साथ रहे, हमारी रक्षा करे और हम अनंत जीवन तक पहुँचाए। हमारे आत्मा परमेश्वर के शांति में रहे। आमीन। पिता और पुत्र और पवित्र आत्मा की बड़ाई होवे, आप अनंत काल सदा रहे। आमीन। हे संत कुमारी मरियम, हे संत जोसेफ, हे ईश्वर के साथ उधर शांत लोग, हे यीशु का अति पवित्र हृदय आए। प्रभु आप लोगों के साथ हो और आपके आत्मा के साथ। सर्वशक्तिमान ईश्वर पिता और पुत्र और पवित्र आत्मा आप लोगों को आशीर्वाद प्रदान करे। आमीन। सो मन के जय सु कैसा नहीं तो सो मन के बहुत बहुत धन्यवाद। वहाँ से नाचते हुए और पलगते लनली मक्का तो दुख लग लग पाता हाथ में भौजी बन बुआ खाने लेकिन प्यार कर बात है कि वो, लेकिन वो ना बच्चे पाते नहीं। मोर दिल तो प्रभु खुलल किताब, आई जा तोय प्रभु लिखल सो हिसाब। रंग दे मुके और भर दे तोय प्यार, छोटे मोटे गलती मोर कर दे तोय माफ। मोर दिल तो प्रभु खुलल किताब, आई जा तोय प्रभु लिखल सो हिसाब। रंग दे मुके और भर दे तोय प्यार, छोटे मोटे गलती मोर कर दे तोय माफ। तोर बिन खाली पन्ना हूँ लिख दे। शांति। अशांत मोर मन नाहे, भर दे तू शांति, भर दे तू शांति। तोर बिन खाली पन्ना हूँ, लिख दे दुई पंक्ति। अशांत मोर मन नाहे, भर दे तू शांति, भर दे तू शांति। न्याय कर समंदर में तो ही दर्पण, मोर जीवन कर राग यीशु गीत अर्पण। न्याय कर समंदर में तो ही दर्पण, मोर जीवन कर राग यीशु गीत अर्पण। तोर बिन खाली पन्ना हूँ, लिख दे दुई पंक्ति। अशांत मोर मन नाहे, भर दे तू शांति। तोर बिन खाली पन्ना हूँ, लिख दे दुई पंक्ति। अशांत मोर मन नाहे, भर दे तू शांति, भर दे तू शांति। टूटल मोर दिल कर तो ही सुकून, तोरे महिमा तोरे गाओ न गुण। टूटल मोर दिल कर तो ही सुकून, तोरे महिमा तोरे गाओ न गुण। तोर बिन खाली पन्ना हूँ, लिख दे दुई पंक्ति। अशांत मोर मन नाहे, भर दे तू शांति। तोर बिन खाली पन्ना हूँ, लिख दे दुई पंक्ति। अशांत मोर मन नाहे, भर दे तू शांति। मोर दिल तो प्रभु खुलल किताब, आई जा तोय प्रभु लिखल सो हिसाब। रंग दे मुके और भर दे तोय प्यार, छोटे मोटे गलती मोर कर दे तोय माफ। अतना 2021 और 2024 theology Saint Charles missionary seminary, Nagpur में करना है। ऑर्डिनेशन और मिनिस्ट्री 9 फरवरी 2024 डियाकोनेट ऑर्डिनेशन, यानी हमारे काका डीकन अभिषेक होना है चार्ल्स सेमिनारी, नागपुर में। और 2024 और 2025 डियाकोनेट missionary Saint Martin दे पोर चर्च, चारीपट्टा, नागपुर में कल होला। और 26 अप्रैल 2025 priestly ordination Saint Martin day Porres church, पारी पारी जारीपटका, नागपुर। यहे लेके हमार बेटा के पढ़ाई जिंदगी रहे और हमरे बहुत खुश है। तो ये वाला खुशी, ये हमार 15 गांव में पहला और हमारे मुंडा में से 15 गांव में पहला पुरोहित है। और ईश्वर के धन्यवाद के साथ साथ में हमार सब उपस्थित आयो बा भाई बहन छुआ मन के भी बहुत धन्यवाद। यहे शिक्षा के यहे आगे बढ़े के नमूना माने हमार बेटा हमार माझे रही हैं और इथे हमरे गुड़िया के आगे बढ़ते चला। धन्यवाद। यहाँ उपस्थित सब फादरगण, सिस्टरगण और सब आयो आबा सब मन के जय यीशु। स्तोत्र ग्रंथ 118:1 में कहता है, प्रभु का धन्यवाद करो क्योंकि वह भला है, उसको सत्य प्रतिज्ञा का अनंत काल तक बनी रहती है। आज के दिन हमारे जीवन में विशेष और आशीष के दिन है के ये प्रभु के महान करुणा और प्रेम के प्रमाण है कि ईश्वर फादर सुमित लुगोन के अपन बेदी लगे चुन है। ये खुशी लगे आज यहाँ जितना भी विश्वासी भाई और बहन मान धन्यवाद मिसा लगे उपस्थित है, सो मन के फादर सुमित लुगोन के परिवार और सब लुगोन परिवार के ओर से स्वागत जनवाते। चलो एक अब ईश्वर के धन्यवाद देते हुए ये मिसा बलिदान के फादर सुमित के शुरू करे लगे अनुरोध करा तो। के पैर सुनाते। स्वर्गीय आत्मस लुगुन और गुलाबी लुगुन के परिवार से एक झन बेटा के अब ईश्वर चुन लाए और आज हमारे बीच में फादर बहन के खड़ा है। ये अब ईश्वर के असीम प्यार और दुलार के यह शुभ अवसर में उनका पूरा परिवार अब ईश्वर के दिल से धन्यवाद देवेन और उनका परिवार के सब सदस्य उपरे ईश्वर के आशीष कृपा बना रहो। पवित्र मिसा अंजेला लुगुन के परिवार और से परिवार में एकता और मेल प्रेम से रहे लगिन अब ईश्वर के आशीष कृपा हो। पवित्र मिसा उर्सला पुत्री के परिवार और से गांव झिरपानी पारिस कोयड़ा के मृत सुस्मिता मुंडरी के आत्मा शांति लगी उर्सला पुत्री के परिवार और से पवित्र मिसा। गांव मिंजुरगढ़ा। पारिस कुटुंगिया केर मृत दीपिका जोजो केर आत्मा शांति लगिन जेबियर समाज केर परिवार ओर से पवित्र मिश्रा। पिता और पुत्र पवित्र आत्मा के। ଟିକେ କଲର୍ ନ ଆସିଲେ ମଜା ଲାଗିବନି। ଏଚ୍ଡିରେ ତ କଲର୍ ଆସୁନି। हमारे प्रभु यीशु ख्रीस्त की कृपा, ईश्वर का प्रेम तथा पवित्र आत्मा का साहचर्य आप सबों को प्राप्त हो। और आपकी आत्मा के साथ। आइज मई महीना केर 15 तारीख 2025 हमार सबकर लगिन खुशी केर दिन और बंडराय मंडली लगिन एक ऐतिहासिक दिन है के जे दिन के हमरे बहुत साल से आसपायना देखात रही, पठरात रही, वह दिन आई जे पहुँच जाहे। परमेश्वर के विशेष आशीष और कृपा फादर सुमित लुगुन के जीवन में एक कृपा के रूप में, वरदान के रूप में आहे। ना खाली सुमित लुगुन के जीवन में, लेकिन ये लुगुन परिवार जे कि अंजेला लुगुन और उनकर दीदीमान, दादामान, परिवार के सब सदस्य मन के लगिन एक ऐतिहासिक खुशी के दिन, रीच के दिन और वह रीच के प्रकट करे के लगिन यहाँ जमा हुई है। माननीय पुरोहित भाईमान, धर्म बहिन सिस्टर मन, यहाँ उपस्थित आया बा सब बेटा बेटी मन और आज के मुख्य आकर्षक फादर सुमित लुगुन, आज रौरे के दिन के आज रौरे के हमरे सब मन देख के खुशी लगा थे, कारण कि रौरे घर के प्यार, आया के प्यार, गांव पड़ा के मैया के छोड़ के प्रभु के लगिन अपन बहुमूल्य जीवन के सब दिन लगिन समर्पित के दिली और यह जीवन के हमें समर्पित जीवन है कि कहला और यह समर्पित जीवन इतना सुंदर जीवन और यह जीवन के खुशी से पालन करे के लगिन, आगे बढ़े के लगिन रौरे के ईश्वर के सामने सोच देवेला, कारण कि ईश्वर भिन्न भिन्न आदमी मन के अपन दाखवारी में भिन्न भिन्न क्षेत्र में काम करे के लगिन बोलाएला, अभिषेक करेला और भिन्न भिन्न जगह में भेजेला। जैसन यीशु ख्रीस्त मत्ती के जखने अपन काम लगिन बोलाले, मत्ती अध्याय 9 वाक्य 9 में लिखल है, तोय मोर पीछे चल आओ, फॉलो मी, मतलब मोके गुड़िया। और यह गुड़िया में कभी कभार चुनौती मन आवेला, परीक्षा मन आवेला और यह परीक्षा के समय में, टेस्ट के समय में और आप लोग के सामने क्षमा करती हूँ। और अपना कर्तव्य पूरा न करने से, अपने कसूर से, अपने कसूर से, अपने भारी कसूर से घोर पाप किया है, इसलिए मैं अपने अपराध से सब साधुओं और सभी संतों से, भाई और बहनों, विनती करती हूँ कि आप मेरे लिए परमेश्वर से प्रार्थना करें। सर्वशक्तिमान ईश्वर हम लोग पर दया करें और हमारे पाप क्षमा कर हमें अनंत जीवन प्रदान करे। आमीन। हमारे क्षमा करो। दया करो हे दयालु भगवान, पाप हमारे क्षमा करो। दया करो। प्रभु के महिमा हो, ऊपर मानव को। प्रभु की महिमा हो, ऊपर मानव को। मिले शांति तेरी महिमा गाते हैं, धन्य तुझे हम कहते हैं, तेरी महिमा गाते हैं, तेरी आराधना करते हैं, तेरा यजमान गाते हैं, तेरा यजमान गाते हैं। ऊंची गगन में प्रभु की महिमा हो, ऊपर मानव को मिले शांति, ऊपर मानव को मिले शांति। तो चाहता है कि मैं अपने पुण्य के प्रताप से नहीं, बल्कि तेरे अपूर्व दया और दया से तेरी प्रजा का संचालन करूं। मुझ पर कृपा कर कि मैं अपनी पुरोहिताई का कर्तव्य समुचित रीति से निभाऊं और तेरी प्रजा का पथ प्रदर्शन करूं। हमारे प्रभु तेरे पुत्र यीशु ख्रीस्त के द्वारा, जो तेरे तथा पवित्र आत्मा के संग ईश्वर होकर युगानुजीत और राज्य करते हैं। सुना महिमान प्रभु आए, महिमान प्रभु आए, सुना महिमान प्रभु आए। पहिला दुनिया में यीशु के जान दे। 26 वचन संख्या 1 से 7 तक। याकूब, जिसने तुम्हारी सृष्टि की है, इसराइल, जिसने तुमको गढ़ा है, वही प्रभु कहता है, नहीं डरो, मैंने तुम्हारा उद्धार किया है। मैंने तुमको अपनी प्रजा के रूप में अपनाया है। यदि तुम समुद्र पार करोगे तो मैं तुम्हारा साथ होऊंगा। जलधाराएं तुम्हें बहा कर नहीं ले जाएंगे। यदि तुम आग पार करोगे तो तुम नहीं जलोगे, ज्वालाएं तुमको भस्म नहीं करेगी, क्योंकि मैं प्रभु तुम्हारा ईश्वर हूँ। मैं इसराइल का परम पावन उद्धारक हूँ। मैंने तुमको छुड़ाने के लिए मिस्र दे दिया, तुम्हारे बदले में इथोपिया और सबा दे दिए। तुम मेरे दृष्टि में मूल्यवान हो और महत्व रखते हो। मैं तुम्हें प्यार करता हूँ, इसलिए मैं तुम्हारे बदले मनुष्यों को देता हूँ, तुम्हारे प्राणों के लिए राष्ट्रों को देता हूँ। नहीं डरो, मैं तुम्हारे साथ हूँ। मैं पूर्व से तुम्हारे वंशजों को लौटाऊंगा, मैं पश्चिम से तुम लोगों को एकत्र करूंगा। मैं उत्तर से कहूंगा, उन्हें छोड़ दो और दक्षिण से, उन्हें मत रोको। मेरे पुत्रों को दूर दूर से ला दो और मेरे पुत्रियों को पृथ्वी के कोने कोने से, उन सबों 28 से 30 तक। हम जानते हैं कि जो लोग ईश्वर को प्यार करते हैं और उसके विधान के अनुसार बुलाए गए हैं, ईश्वर उनके कल्याण के लिए सभी बातों में उनकी सहायता करता है, क्योंकि ईश्वर ने निश्चय किया कि जिन्हें उसने पहले से अपना समझा, वे उसके पुत्र के प्रतिरूप बनाए जाएंगे, जिससे उसका पुत्र इस प्रकार बहुत से भाइयों का पहलौठा हो। उसने जिन्हें पहले से निश्चित किया, उन्हें बुलाया भी है। जिन्हें बुलाया, उन्हें पाप से मुक्त भी किया है और जिन्हें पाप से मुक्त किया, उन्हें महिमान्वित भी किया है। प्रभु का वाणी। ईश्वर को धन्यवाद। हालेलुया, हालेलुया, hallelujah, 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 hallelujah. प्रभु का आत्मा मुझ पर छाया रहता है। उसने मुझे भेजा है दुखियों को अपन, गरीबों को अपन सुनाने को सुसमाचार, सुसमाचार। हालेलुया, hallelujah, hallelujah, hallelujah. प्रभु आप लोगों के साथ हो। और आपकी आत्मा के साथ। संत लुकास के अनुसार पवित्र सुसमाचार। हे प्रभु, तेरी महिमा हो। अध्याय 4, वाक्यांश 16 से 21 तक। ईसा। नजरेत आए और जहां उनका पालन पोषण हुआ था। विश्राम के दिन वह अपनी आदत के अनुसार सभागृह गए। वह पढ़ने के लिए उठ खड़े हुए और उन्हें नबी ईसायास की पुस्तक दी गई। पुस्तक खोलकर ईसा ने वह स्थान निकाला जहां लिखा है, "प्रभु का आत्मा मुझ पर छाया रहता है, क्योंकि उसने मेरा अभिषेक किया है। उसने मुझे भेजा है जिससे मैं दरिद्रों को सुसमाचार सुनाऊं, बंदियों को मुक्ति का और अंधों को दृष्टिदान का संदेश दूं, दलितों को स्वतंत्र करूं और प्रभु के अनुग्रह का वर्ष घोषित करूं।" ईसा ने पुस्तक बंद कर दी और वह उसे सेवक को देकर बैठ गए। सभागृह के सब लोगों की आंखें उन पर टिकी हुई थीं। तब वह उनसे कहने लगे, "धर्म ग्रंथ का यह कथन आज तुम लोगों के सामने पूरा हो गया है।" प्रभु का पवित्र सुसमाचार। हे ख्रिस्त, तेरी स्तुति हो। आदरणीय पाले पुरोहित, घोग्या पारिस के पारिस फादर, फादर राजेश कंडुलना, पुरोहित भाई मन, ब्रदर्स मन, सिस्टर्स मन, सब आयो बाबा, भाई बहन और बेटा बेटी मन, सो मन के जय यीशु। रात के समय के और गर्मी भी बहुत लगा थे, तो आज बहुत ही खुशी के दिन है के मोर लगिन और हमार ये बोंडरा मंडली के और यहाँ पर जितना भी दूर दराज से आई सो मन आज के मोर धन्यवाद मिसा में सहभागी होए लगिन और मोर संगे प्रार्थना करे लगिन। यहाँ रौरे मन उपस्थित रही। उत्पत्ति ग्रंथ अध्याय 1 वाक्यांश 27 और 28 में प्रभु के वचन कहेला, ईश्वर मनुष्य के अपना प्रतिरूप बनालक, ओके ईश्वर के प्रतिरूप बनालक। ईश्वर नर और नारी के रूप में उमान के सृष्टि करलें और ईश्वर आशीर्वाद देलक और कहलक, फलो फूलो, पूरा संसार में फैल जाओ। प्रार्थना करब कि हमरे मन प्रभु ईश्वर लगिन एक अनमोल और मूल्यवान है कि जे कि हमरे मन के जीवन दे है और वह जीवन के जिए लगिन प्रभु ईश्वर हमरे के शक्ति देव। ईसायास ग्रंथ अध्याय 54 वचन संख्या 10 में प्रभु कहते हैं, चाहे पहाड़ टहल जाए, पहाड़िया डमाडोल हो जाए, किंतु तोर प्रति मेर प्यार नी टली। तुझ पर तरस खाने वाले प्रभु का कथन है, उसका प्रेम कभी नहीं टलेगा। और उसी तरह ईसायास के ग्रंथ अध्याय 39 वचन संख्या 15 में प्रभु कहते हैं, क्या माँ अपना दूध महा बच्चा भुला सकती है? क्या अपनी गोद के पुत्र पर तरस नहीं खाएगी? हो सकता है कि वह भुला भी दे, लेकिन मैं तुम्हें नहीं भुलाऊंगा। मैं तुम्हें अपने हथेलियों पर अंकित किया है। प्यारे विश्वासी भाई और बहन माँ, दुखी रहना, निराश रहना और उनका दिल भी टूट जाएगा। आज प्रभु यीशु हमारे मन से कहा है, अनमोल है कि दुनिया हमारे बारे कुछ भी कहेला, दुनिया हमारे बच्चे बारे कितना लोग कहें कि तो नालायक है, और नज़र में हमरे सौ मान मूल्यवान है कि ईश्वर के नज़र में हमरे सौ मान अनमोल है कि बेटा और बेटी मान के सौ मन के ईश्वर प्यार करेला। वह प्यार करते हमरे मान के ईश्वर अपन प्रतिरूप बनालक। आगे बढ़े है, हमें कितने भी पाप की कीचड़ में क्यों ना हो, ईश्वर हम सबके लिए अनमोल है। कितना भी पापी बुरा आही बेचैन ही और पाप है जीवन में, ईश्वर के बेटा बेटिया और ये पाप शिकार संस्कार के द्वारा हमरे मान ईश्वर टीन लौट अविला और ईश्वर के बेटा बेटी बन जाइला। हमारी एक व्यक्तियों की लौटने या वापस आने का पाप है। जब हमारे पाप स्वीकार ग्रहण, हम पाप स्वीकार ग्रहण करीला, पिता ईश्वर ई वचन हमरे मान के याद रखे कहे जेकन भाग लेगिला। अब ईश्वर से प्रार्थना करब कि हमरे मान प्रभु ईश्वर लगिन एक अनमोल और मूल्यवान है कि जे कि हमरे मान के जीवन दे है। खाने वाले प्रभु का कथन है, उसका प्रेम कभी नहीं टलेगा। और उसी तरह ईसाईस के ग्रंथ अध्याय 39, प्रभु हमरे के अपन हाथ में, अपन हथलिया में लेके वह ईश्वर के प्रेम के हमरे अनुभव करब अपन जीवन में, ताकि हमरे मन भी।